राम राम। हरियाणवी लोक कथा में आज सुनिए महादेव पार्वती की एक और प्रसिद्ध लोक कथा। एक बार की बात सै, पार्वती महादेव तै बोली, महाराज, धरती पै लोगां का क्यूकर गुजारा हो रह्या सै? मन्नै भी दिखा के ल्याओ। महादेव बोले, पार्वती, इन बातां में के धर्या सै? आड़ै सुरग में रह अर मौज लूट। धरती पै आदमी घणे दुखी सै, तू किस किस का दुख बांटेगी? पार्वती बोली, महाराज, मैं ना मानूं, मैं तो अपणी आंख्यां तै देखूंगी। संदक देखे बिना पेटा क्यूकर भरै? महादेव बोले, तो चाल पार्वती, देख धरती की दुनियादारी। न्यू कह के वे दोनों आपणे नादिया पर बैठ के थोड़ी हाण में आ पहुंचे धरती पे। उन दिनां गंगा जी का नहाण था। पार्वती बोली, महाराज, मैं भी गंगा जी नहाऊंगी। गंगा नहाण का बड़ा फल हो सै। जो गंगा नहा ले, उननै तम मुक्ति दे द्यो सो। मर्या पाछै वो आदमी सीधा सुरग में जावै। आड़ै आए हुए दो गोते भी मार ल्यां गंगा जी में। महादेव बोले, पार्वती, लोग हमनै पिछाण लेंगे। अक न्यू करां, दोनूं अपणा अपणा भेष बदल ल्यां। न्यू कह के दोनुआं नै मर्द बीर का भेष भर लिया। भेष बदल के दोनूं चाल पड़े गंगा जी कानी। राह में पार्वती नै देख्या, दुनिया ए गंगा जी नहाण जा सै। कोई गाड़ी जोड़ रह्या, कोई मझोली, कोई रेड़ू, तो कोई पायां पायां चाल्या जा सै। लुगाई गंगा जी के गीत गावती जा सै। अक जड़ बात ये थी, सारी ए खलकत पाटी पड़ी थी गंगा जी के राह में। पार्वती बोली, महाराज, धरती पै तो घणा ए धर्म करम बध रह्या सै। देखो ना, टोळ के टोळा आदमी गंगा जी नहाण जा रहे सै। तम कहो तो गंगा नहावणिया वो सीधा स्वर्ग में जागा। जै या सारी दुनिया स्वर्ग में आगी, तो स्वर्ग में तो तिल धरण की जगह भी ना रहवेगी। स्वर्ग में तो खड़दू मच जाएगा। महादेव हंसे, बोले, पार्वती, तू तो भोली की भोली रही। अरे, ये सारे आदमी गंगा जी नहाण कोन्या आए। कोई तो मेला ठेला देखण आया सै, कोई खेत क्यार के काम तै बच के आया सै, कोई कोई अपणा बड़ापण जतावण आया सै, कोई कोई अपणा मैल काटण आया सै, कोई बेटे मांगण ताईं आया सै, तो कोई पोते मांगण ताईं, कोई बेटी नै परणा करके सुख की सांस लेण आया सै, कोई अंगाई करण ताईं आया सै। गंगा जी नहाणिये तो इनमें उड़द पै सफेदी जितना कोई कोई ढूंढा पावेगा। महादेव की बात सुनकर पार्वती बोली, महाराज, तुम तो मेरी बात नै न्यू ए टालो सो, कदे न्यू भी होया करै? महादेव बोले, तू मेरी बात नै बिचास के देख ले, जै मेरी बात न्यू की न्यू साची ना लिकड़ै तो। पार्वती बोली, महाराज, बात नै बिचासो। महादेव बोले, बिचास ले। इतनी कह के महादेव नै कोढ़ी का रूप धारण कर लिया अर पार्वती रूपमती लुगाई बण गई। राह चालते नहाणिया नै वो कोढ़ी अर लुगाई देखे। बीरबानी तो हाथ मळ के रहगी। देख, दुनिया में कितना के हो रह्या सै। सूरत सी बीरबानी कोढ़ी के पल्ले ला दी। डूब गए इसके माई बाप। के सारी धरती पै पाणी भर गया था जो या जोड़ी बणाई। कोई उन तै अंगाई करके लिकड़ै, कोई कहवै, छोड़ै ना इस कोढ़ी नै, मेरे साथ चल, राज उड़ाइए। वा लुगाई सब आवणिये जावणिया ताईं एक ए बात कहवै, सै कोई इसा धर्मात्मा जो इसनै कोढ़ी की जूण तै छुटवा दे, इसका हाथ पकड़ के गंगा जी में जकोला लवा दे। जै कोई इसनै गंगा जी में नुहा दे, उसका राम भला करेगा। वो दूधां नहावैगा, पूतां फलैगा। गंगा जी में नहाए तै इसकी काया पलट हो जाएगी। सै कोई धर्मात्मा जो इसका कष्ट मिटा दे। सब महादेव पार्वती की बात सुणे और मन मन में हंसे। उस लुगाई की बात दुनिया सुणे, पर मुंह फेर के लिकड़ जा। जिसके हाड़ हाड़ में कोढ़ चुए, उसने कौन छुए? अक जड़ बात या थी कि कोई भी उसके हाथ लगाण नै तैयार ना हुया। लाखां न्हाणिये डिगर गए अर वा लुगाई न्यू की न्यू खड़ी डिडावे। जब बोते हाण हो ली, जब एक धर्मात्मा उड़ै आया। उस बिचारे नै भी उस बीरबानी की गुहार सुणी। कोढ़ी नै देख के उसका मन पसीज गया। उसने सोच्या, हे परमेश्वर, इस कुण से पाप करे कि यो कोढ़ी बन गया, और कुण से आच्छे कर्म करे कि इतनी सुथरी बहू मिली। उस आदमी ने जनानी की सारी बात सुणी और बोल्या, जे इसका कोढ़ गंगा में नहाण तै मिट जागा, तो मैं इसका जकोला लगवा दूंगा। थारा दोनुआं का अगत सुधर जागा। तू न्यू कर, एक कानी तै तू इसकी बांह पकड़ ले और दूसरे कानी तै मैं थाम ल्यूंगा। उस आदमी का तो उस कोढ़ी के हाथ लाणा था, और वो तो साच माच का शिव जी भोले बन के खड़ा हो गया और बोल्या, देख्या पार्वती, मैं तन्नै कहूँ था ना, अक सारे माणस गंगा जी नहाण नहीं आवते। लाखां में कोए कोए पवित्र भा तै गंगा नहाण आवै सै, जिसा यो आदमी लिकड़्या। शिव जी भोले नै उस आदमी ताहीं आशीर्वाद दिया और वे दोनों अंतर्ध्यान हो गए।